तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से स्वागत है हमन के यूट्यूब चैनल में। और आज की इस वीडियो में आप मन ला बताबो, छत्तीसगढ़ में अतना भयंकर वायरल सॉन्ग होए हे, ए गाना में ओमन बहुत बड़े स्टार बन चुके हैं। त आप मन ला बताबो, छत्तीसगढ़ में अभी बहुत वायरल होए हे ए गाना मन। तब बात करबो, पांचवें नंबर पर हे कोचई पान। कोचई पान ह अतना भयंकर वायरल होए हे, ये सॉन्ग ह 8 महीने म 12 मिलियन क्रॉस कर चुके हे। ये सॉन्ग म अभी बहुत अच्छा चलत हे, आप मन देख सकत ह। जरा धीरे मार मोला नैना के बाण। तो चौथे नंबर पर है रायगढ़ वाला राजा। यह सॉन्ग बहुत वायरल होए हे भाई। ये गाना म ओ डांसर भाई ला अवार्ड मिलना चाहिए, बहुत अच्छा डांस करे हे। ये गाना ह 5 महीने म 25 मिलियन क्रॉस कर चुके हे, रिकॉर्ड तोड़ दे हमर छत्तीसगढ़ी म। ये गाना ह बहुत भयंकर वायरल हो चुके हे। रायगढ़ वाला मैं हा राजा रानी रे, रायगढ़ वाला मैं हा राजा रे। तो तीसरे नंबर पर है नई जानव का बीमारी हे मोला। ये सॉन्ग बहुत वायरल हो चुके हे भाई। ये किरण चौहान जो कि रायगढ़ के रहने वाली, ये सॉन्ग बहुत वायरल होए, जो कि ये पुराना जमाना के गाना है भाई हो। ये अभी वह डीजे रिमिक्स में मिक्स होए, तो ये गाना बहुत वायरल हो चुके हे। ये लड़की भी बहुत वायरल हो चुके हे ये गाना। ए नोनी, तोला सूजी दिहां। कैसे कैसे दुख पीरा सहे हूँ मैं। दूसरे नंबर पर है नींबू चाट ले हमर आर मास्टर भाई के ये सॉन्ग। एक हफ्ता म भाई हो 5 मिलियन क्रॉस कर चुके रहिस। मैं ये गाना ला जब सुने त भयंकर वायरल है भाई हो। ये हिट सॉन्ग आप मन देख सकत ह। रात के मैं सूत परेंव देसी मार के, रात के मैं सूत परेंव देसी मार के। फर्स्ट नंबर पर है दबा बल्लू। ये सॉन्ग भयंकर वायरल हो चुके हैं भाई हो, और ये सॉन्ग बहुत हिट हो चुके हैं। लइका से बूढ़ा तक दबा बल्लू, दबा बल्लू के नाम से ये नारा लगा चुका था। ये भाई के सॉन्ग, किशन सेन के ये सॉन्ग है, जेमा बहुत हिट हो चुके हैं। आप मन ये गाना ला सुन सकत ह। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। तो अगले वीडियो मिलबो संगवारी हो। तो ये वीडियो मया दुलार जरूर दुहू और एक लाइक जरूर कर दहा। एक लाइक ले मैं बहुत तरसथंव संगवारी हो, एक लाइक जरूर करिहा। और हमर चैनल पर नया होइहा तो हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहा एंड बेल आइकन ला जरूर प्रेस कर लहा। अगला वीडियो अवैया है, जल्दी इंतजार करा।